बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। साद वल क़ुरआन ज़िक्र स्वाद कसम आहे नसीहत भरे क़ुरान जो। बलिल्लज़ीन कफ़रू फ़ी इज़्ज़तिन व शिक़ाक़। असुल ॻाल्हि इहा आहे त जिन मञण खां इनकार कयो आहे से वॾ माणप ऐं हठ में पियल आहिनि। कम अहलकना मिन क़ब्लिहिम मिन क़र्न फनादव वला तहीन मनास। इन्हनि खां अॻु असां केतिरियूं ई क़ौमूं बर्बाद कयूं आहिनि ऐं जॾहिं संदन वारो आयो आहे त रड़ियूं करण लॻा आहिनि, पर बचण जी त का वेल ई न अथनि। वअजिबू अन जाअहुम मुनज़िरुन मिनहुम वक़ाल अल काफ़िरून हाज़ा साहिरुन कज़्ज़ाब। इन्हनि माण्हुनि खे इन ॻाल्हि ते ॾाढो अजब लॻो आहे त डिॼाइण वारो ख़ुदि उन्हनि मां ई अची वियो आहे। मुनकर चवण लॻा त इहो कूड़ो जादूगर आहे। अजअल आलिहत इलाहन वाहिदन इन हाज़ा लशैउन उजाब। छा इन्हनि सभिनी माबूदनि जे बदिरां फ़क़ति हिकिड़ो ई माबूद बणायो अथई? इहा त ॾाढी अजीब ॻाल्हि आहे। वंतलक़ अलमलअ मिनहुम अन इम्शू वस्बिरू अला आलिहतिकुम इन हाज़ा लशैउन युराद। ऐं क़ौम जा चङा मुड़स ईअं चवंदा हलिया विया त हलो क़ाबू थी बीहो पंहिंजनि माबूदनि जी इबादत ते। इहा ॻाल्हि त कंहिं ॿिए मतिलब लाइ पई थी चई वञे। मा समिअना बिहाज़ा फिल मिल्लतिल आख़िरति इन हाज़ा इल्ला इख़्तिलाक़। इहा ॻाल्हि त कंहिं बि वेझड़ाई वारी मिलत में असां कंहिं खां बि न ॿुधी आहे। इहा त रुॻो हिकिड़ी घड़ियल ॻाल्हि आहे, ॿियो कुझु बि न आहे। अउंज़िल अलैहि ज़िक्र मिन बैनिना बल हुम फी शक्किन मिन ज़िक्री बल लम्मा यज़ूक़ू अज़ाब। छा असां मंझि रुॻो इहो ई शख़्स वञी रहियो आहे जंहिं ते अल्लाह जो ज़िक्र नाज़िल कयो वियो आहे? असल में इहे मुंहिंजे ज़िक्र बाबति था शक कनि ऐं इहे समूरियूं ॻाल्हियूं इन करे था कनि जो मुंहिंजे अज़ाब जो मज़ो न चखियो अथनि। अम इंदहुम ख़ज़ाइन रहमत रब्बिकल अज़ीज़िल वहाब। छा तुंहिंजे ॾातार ज़बरदस्त पालणहार जी रहमत जा ख़ज़ाना संदन कब्ज़े में आहिनि? अम लहुम मुल्कु समावाति वल अर्दि वमा बैनहुमा फलयर्तक़ू फिल अस्बाब। छा आसमाननि ऐं ज़मीन ऐं उन्हनि जे विच में मौजूदु शयुनि जा मालिक इहे आहिनि? त भला पोइ मथे चढ़ी ॾिसनि त किथां थो चरखो हले। जुंदुम मा हुनालिक महज़ूमुम मिनल अहज़ाब। जथनि मंझां उहो त हिकिड़ो नंढड़ो जथो आहे जेको इन ई जाइ ते शिकस्त खाइण वारो आहे। कज़्ज़बत क़ब्लहुम क़ौम नूह वआद वफ़िरऔन ज़ुल औताद वथमूद वक़ौम लूत वअस्हाबुल ऐकह उलाइकल अहज़ाब। हिन खां अॻु नूह जी क़ौम ऐं आद ऐं किलनि वारो फ़िरौन ऐं समूद ऐं लूत जी क़ौम ऐं एकह वारा कूड़ो सड़े चुका आहिनि। इहे ई हुआ जथा। इन कुल्लुन इल्ला कज़्ज़ब अर्रुसुल फ़हक़्क़ इक़ाब। इन्हनि मां हर हिकु रसूलनि खे कूड़ो सॼो ऐं मुंहिंजी सज़ा जो फ़ैसिलो मथनि लागू थी वियो। वमा यंज़ुरु हाउलाइ इल्ला सयहतन वाहिदतन मा लहा मिन फ़वाक़। इहे माण्हू बि फ़क़ति हिकिड़े ददके जे इंतज़ार में आहिनि जंहिं खां पोइ ॿियो को बि ददको न थींदो। वक़ालू रब्बना अज्जिल लना क़ित्तना क़ब्ल यौमिल हिसाब। ऐं इहे चवनि था त ऐं असांजा रब हिसाब किताब जे ॾींहं खां अॻे ई असांजो हिसो असांखे बिना देर जे ॾेई छॾ। اصبر على ما يقولون واذكر عبدنا داود ذا الأيد إنه أواب। ऐं नबी सब्र कर उन्हनि ॻाल्हियुनि ते जेकी इहे कनि था ऐं संदन आॾो असांजे बाने दाऊद जो किस्सो बयानु कर जेको वॾियुनि सलाहियतुनि वारो हो, हर ॻाल्हि में अल्लाह ॾांहुं रुख़ करण वारो हो। इन्ना सख़रना الجبال معه يسبحن بالعشي والإشراق। असां जबलनि खे साणस गॾु ताबे बणाए छॾियो हो जेकी सिज लहण महल ऐं सिज उभरण महल साणस गॾिजी पाकाई बयानु कंदा हुआ।
والطير محشورة كل له أواب पखी बि मुड़ी ईंदा हुआ ऐं सभिनी जो समूरो ध्यानु संदसि पाकाई बयानु करण में हूंदो हो। وشددنا ملكه وآتيناه الحكمة وفصل الخطاب असां संदसि बादशाही ॾाढी मज़बूत कई हुई ऐं खेसि दानाई ॾिनी हुई ऐं मामिलो निबेरे छॾण वारी ॻाल्हि करण जी लियाकत अता कई हुई। وهل أتاك نبأ الخصم إذ تسوروا المحراب पोइ तोखे का तकरार वारनि जी ॻाल्हि जी ख़बर पई आहे त कीअं न भित टपी संदसि माड़ीअ ते चढ़ी आया हुआ। إذ دخلوا على داود ففزع منهم قالوا لا تخف خصمان بغى بعضنا على بعض فاحكم بيننا بالحق ولا تشطط واهدنا إلى سواء الصراط ऐं कीअं न अची दाऊद जे साम्हूं थिया त हू खेनि ॾिसी डिॼी वियो। उन्हनि चयुसि डिॼ न, असां जहिड़े जूं ॿधुरियूं आहियूं जिन मां हिकिड़ीअ ॿीअ सां बेवाजिबी कई आहे। तूं असांजे विच में हक़ सां फ़ैसिलो कर, बेइंसाफ़ी न कजांइ ऐं असांखे सैं दग लाइजांइ। إن هذا أخي له 99 نعجة ولي نعجة واحدة فقال أكفلنيها وعزني في الخطاب हीउ मुंहिंजो भाउ आहे, हिन वटि 99 रिढूं आहिनि ऐं मूं वटि रुॻो हिकु रिढ आहे। चवे थो त इहा हिकु रिढ बि मूंखे ॾेई छॾ ऐं ॻाल्हाइण में मूंखां ॾाढो थियो आहे। قال لقد ظلمك بسؤال نعجتك إلى نعاجه وإن كثيرا من الخلطاء ليبغي بعضهم على بعض إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وقليل ما هم وظن داود أنما فتناه فاستغفر ربه وخر راكعا وأناب दाऊद जवाब ॾिनो, हिन शख़्स पंहिंजे रिढुनि सां तुंहिंजी रिढ मिलाइण जी घुर करे बिलाशक तोसां ज़ुल्म कयो आहे। सची ॻाल्हि इहा आहे त गॾु रहण वारा घणो करे हिक ॿिए ते पिया बेवाजिबियूं कंदा आहिनि। बाक़ी उहे बचियल हूंदा आहिनि जेके ईमान वारा हूंदा आहिनि ऐं नेक अमल कंदा रहंदा आहिनि, पर अहिड़ा माण्हू तमामु थोरा आहिनि। दाऊद सम्झी वियो त इहा हक़ीक़त में असां संदसि आज़माइश कई आहे, तंहिं करे हुन पंहिंजे रब खां माफ़ी घुरी ऐं सजदे में किरी पियो ऐं मोटी पियो। فغفرنا له ذلك وإن له عندنا لزلفى وحسن مآب त पोइ असां बि संदसि इहो क़सूर माफ़ करे छॾियो। बेशक इन लाइ असां वटि वेझड़ाई वारो मर्तबो ऐं भलो मोटण जो माॻ आहे। يا داود إنا جعلناك خليفة في الأرض فاحكم بين الناس بالحق ولا تتبع الهوى فيضلك عن سبيل الله إن الذين يضلون عن سبيل الله لهم عذاب شديد بما نسوا يوم الحساب ऐं दाऊद, बेशक असां तोखे ज़मीन में ख़लीफ़ो बणायो आहे, पोइ तूं माण्हुनि ते हक़ इंसाफ़ सां हुकूमत कर ऐं नफ़्स जे चए ते न लॻ जो इहो तोखे अल्लाह जी वाट खां थेड़े छॾींदो। जेके माण्हू अल्लाह जी वाट खां छिड़ी वेंदा आहिनि तिन लाइ सख़्त सज़ा आहे, इन करे जो उहे हिसाब किताब जे ॾींहं खे विसारे छॾींदा आहिनि। وما خلقنا السماء والأرض وما بينهما باطلا ذلك ظن الذين كفروا فويل للذين كفروا من النار असां आसमान ऐं ज़मीन खे ऐं उन्हनि ॿिन्ही जे विच वारे जोड़ जक खे अजायो न पैदा कयो आहे। इहो त उन्हनि माण्हुनि जो गुमान आहे जिन कुफुर कयो आहे ऐं अहिड़नि काफ़रनि लाइ वैल आहे जहन्नम जी बाहि जी सूरत में। أم نجعل الذين آمنوا وعملوا الصالحات كالمفسدين في الأرض أم نجعل المتقين كالفجار छा असां उन्हनि माण्हुनि खे जेकी ईमान आणीनि था ऐं नेक अमल कनि था ऐं उन्हनि खे जेकी ज़मीन में फ़साद था बर्पा कनि हिकु जहिड़ो करे छॾियूं? छा मुतक़ियुनि खे बदकारनि जे बराबरि करियूं?
كتاب أنزلناه إليك مبارك ليدبروا آياته وليتذكر أولو الألباب. जेको किताब असां तो ॾांहुं नाज़िल कयो आहे सो ॾाढो बरकत वारो आहे त जीअं माण्हू उन जे आयतुनि ते गौर कनि ऐं अकुल वारा उन मां सबक़ पिराइनि. ووهبنا لداود سليمان نعم العبد إنه أواب. ऐं दाऊद खे असां सुलेमान अता कयो तमामु भलो बानो तमामु घणो लव लॻाइण वारो. إذ عرض عليه بالعشي الصافنات الجياد. यादि करियो जॾहिं शाम जी महल संदसि आॾो ख़ूब पलियल तिखा घोड़ा पेश कया विया. فقال إني أحببت حب الخير عن ذكر ربي حتى توارت بالحجاب. त चयाईं त मूं माल जी मुहबत बि पंहिंजे रब खे यादि करण लाइ अख़्तियार कई आहे तांजो जॾहिं घोड़ा निगाहुनि खां हटी विया ردوها علي فطفق مسحا بالسوق والأعناق. त मोटाए आणियो मूं ॾे पोइ संदनि पिनियुनि ते ऐं कंधनि ते हथ घुमाइण लॻो. ولقد فتنا سليمان وألقينا على كرسيه جسدا ثم أناب. असां सुलेमान खे बि आज़माइश में विधो ऐं संदसि कुर्सीअ ते हिकिड़ो ठल्लो जिस्म आणे फिटो कयोसीं पोइ हू मोटी पियो. قال رب اغفر لي وهب لي ملكا لا ينبغي لأحد من بعدي إنك أنت الوهاب. ऐं चयाईं त मुंहिंजा रब मूंखे बख़्श ऐं मूंखे उहा बादशाही ॾे जेका मूंखां पोइ कंहिंखे बि न जुगाए बेशक तूं ई त सचो ॾातार आहीं. فسخرنا له الريح تجري بأمره رخاء حيث أصاب. त पोइ असां उन लाइ हवा खे ताबे बणाए छॾियो जेका संदसि हुकुम ते मुवाफ़िक़ थी हलंदी हुई जे ॾांहुं बि हू चाहींदो हो. والشياطين كل بناء وغواص. ऐं शैताननि खे बि ज़ेर करे छॾियोसीं हर क़िस्म जा राज़ा ऐं टोबा وآخرين مقرنين في الأصفاد. ऐं ॿिया जेकी ज़ंजीरुनि में जकड़ियल हूंदा हुआ. هذا عطاؤنا فامنن أو أمسك بغير حساب. असां खेसि चयो इहा आहे असांजी इनायत जंहिंखे वणई ॾे ऐं जंहिंखां वणई झले छॾ हिसाब न आहे. وإن له عندنا لزلفى وحسن مآب. बेशक हिन लाइ असां वटि वेझड़ाई वारो मर्तबो ऐं भलो ठिकाणो आहे. واذكر عبدنا أيوب إذ نادى ربه أني مسني الشيطان بنصب وعذاب. ऐं असांजे बाने अयूब खे बि यादि कर जॾहिं हुन पंहिंजे रब खे पुकारियो हो त शैतान मूंखे तकलीफ़ ऐं अज़ाब में विझी छॾियो आहे. اركض برجلك هذا مغتسل بارد وشراب. पोइ पेर ज़मीन ते हण इहो आहे थधो पाणी वेझण लाइ बि ऐं पीअण लाइ बि. ووهبنا له أهله ومثلهم معهم رحمة منا وذكرى لأولي الألباب. असां खेसि संदसि ॿार बच्चा मोटाए ॾिना ऐं उन्हनि सां गॾु ओतिरा ॿिया बि पंहिंजे तरफ़ां रहमत तौर ऐं अकुल ऐं सोच वारनि लाइ नसीहत तौर. وخذ بيدك ضغثا فاضرب به ولا تحنث إنا وجدناه صابرا نعم العبد إنه أواب. तीलियुनि जो बुहारो खण ऐं इहो हणेसि पंहिंजो कसम न भञ असां खेसि सब्र करण वारो ॾिठो ॾाढो भलो बानो पंहिंजे रब ॾांहुं रुजू करण वारो. واذكر عبادنا إبراهيم وإسحاق ويعقوب أولي الأيدي والأبصار. ऐं असांजे ॿाननि इब्राहिम इसहाक ऐं याकूब खे बि यादि कर ॾाढा अमल जी ताक़त रखण वारा ऐं ऊन्हीअ नज़र वारा माण्हू हुआ. إنا أخلصناهم بخالصة ذكر الدار. बेशक असां खेनि हिकिड़े ख़ुलासीअ वस्फ़ जे करे ख़ासि पंहिंजे लाइ करे छॾियो हो ऐं इहा हुई आख़िरत खे सदाईं ध्यान में रखणु. وإنهم عندنا لمن المصطفين الأخيار.
बेशक असां वटि उहे चूंड नेक माण्हुनि मां लेखिया वञनि था. واذكر إسماعيل واليسع وذا الكفل وكل من الأخيار. ऐं इस्माइल अल यसा ऐं ज़ुल्किफ़ल खे बि यादि कर. इहे सभई भलारा माण्हू हुआ. هذا ذكر وإن للمتقين لحسن مآب. इहा हिकु नसीहत हुई मुत्तक़ी शख़्सनि लाइ. बेशक भले में भलो ठिकाणो आहे. جنات عدن مفتحة لهم الأبواب. सदाई रहण वारियूं जन्नतूं जिन जा दरवाज़ा इन्हनि लाइ खुलियल ई खुलियल हूंदा. متكئين فيها يدعون فيها بفاكهة كثيرة وشراب. इन्हनि में हू टेक ॾेई वेठा हूंदा. मेवा ई मेवा ऐं घणियूं ई पीअण जूं शयूं पिया तलबींदा. وعندهم قاصرات الطرف أتراب. ऐं वटिन लॼारियूं हिकु जहिड़ियूं ज़ालूं हूंदियूं. هذا ما توعدون ليوم الحساب. इहे आहिनि उहे शयूं जेके हिसाब वारे ॾींहुं मिलण जो तव्हां सां वाइदो कयो वञे थो. إن هذا لرزقنا ما له من نفاد. इहो आहे असांजो रिज़्क़ जेको खुटणो ई नाहे. هذا وإن للطاغين لشر مآب. इहा आहे मुतक़ियुनि जी पछाड़ी ऐं बाग़ियुनि लाइ वरी बुछड़े में बुछड़ी जाइ आहे. جهنم يصلونها فبئس المهاد. जहन्नुम जंहिंमें हू साड़िया वेंदा ॾाढी बुछड़ी रहण जी जाइ आहे. هذا فليذوقوه حميم وغساق. इहो आहे उन्हनि लाइ पोइ भले चखनि मज़ो टहकंदड़ पाणीअ ऐं रत पोइ. وآخر من شكله أزواج. ऐं ॿियनि अहिड़ियुनि शयुनि जो. هذا فوج مقتحم معكم لا مرحبا بهم إنهم صالوا النار. इहो जेको लश्कर तव्हां में काहींदो पियो अचे इन्हनि लाइ त का बि आजिया नाहे. इहे त बाहि में सड़ना आहिनि. قالوا بل أنتم لا مرحبا بكم أنتم قدمتموه لنا فبئس القرار. हू हुननि खे जवाब में चवंदा न पर तव्हां पिया सड़ो. तव्हां लाइ बि त को आदुर्भाव कोन्हे. तव्हां ई त असांखे बि इहो हशर आरो ॾिनो आहे. कहिड़ो न बुछड़ो आहे इहो तरसण जो हंधु. قالوا ربنا من قدم لنا هذا فزده عذابا ضعفا في النار. पोइ हू चवंदा ऐं असांजा रब जंहिं बि असांखे हिन अज़ाब ताईं पहुचाइण जो बंदोबस्तु कयो आहे तंहिंखे दोज़ख जो ॿीणो अज़ाब ॾे. وقالوا ما لنا لا نرى رجالا كنا نعدهم من الأشرار. ऐं हू पाण में चवंदा छा ॻाल्हि आहे जो उन्हनि माण्हुनि खे नथा ॾिसूं जिन खे दुनिया में असां ख़राब सम्झंदा हुआसीं. اتخذناهم سخريا أم زاغت عنهم الأبصار. भला असां उन्हनि खे ईअं ई खणी ठठोल जो हंधु बणायो हो या उहे किथे नज़रुनि खां तिरकी विया आहिनि. إن ذلك لحق تخاصم أهل النار. बेशक इहा सची ॻाल्हि आहे त दोज़ख वारनि में इहे झगड़ा थियण वारा आहिनि. قل إنما أنا منذر وما من إله إلا الله الواحد القهار. चवीन त मां त रुगो ख़बरदार कंदड़ आहियां ॿियो को बि सचो माबूद कोन्हे सवाइ अल्लाह जे जंहिंजो को बि सानी नाहे. सभिनी ते ज़ाब्तो रखंदड़ आहे. رب السماوات والأرض وما بينهما العزيز الغفار. आसमाननि ऐं ज़मीन जो मालिक ऐं उन्हनि सभिनी शयुनि जो मालिक आहे जेकी संदन विच में आहिनि. ज़बरदस्त ऐं बख़्शणहार आहे. قل هو نبأ عظيم. चवीन त इहा आहे तमामु वॾी ख़बर أنتم عنه معرضون. जंहिंखां तव्हां मुंहुं मोड़ियो था. ما كان لي من علم بالملأ الأعلى إذ يختصمون. मूंखे त का ॼाण ई कोन्हे जॾहिं जो मलाइल आला में पे झगड़ो कयाऊं. إن يوحى إلي إلا أنما أنا نذير مبين. इहे ॻाल्हियूं त मूंखे रुगो इन करे वही कयूं वञनि थियूं जो मां खोले खोले ख़बरदार कंदड़ आहियां. إذ قال
قال ربك للملائكة إني خالق بشرا من طين जॾहिं तुंहिंजे रब मलाइकनि खे चयो हो त मां मिटीअ मां हिकिड़ो माण्हू पैदा करण वारो आहियां فإذا سويته ونفخت فيه من روحي فقعوا له ساجدين पोइ जॾहिं मां उनखे ठाहे रास कयां ऐं मंझसि पंहिंजो रूह फूकियां त संदसि आॾो सजदे में किरी पइजो فسجد الملائكة كلهم أجمعون पोइ सभु फ़रिश्ता सजदे में किरी पिया إلا إبليس استكبر وكان من الكافرين बाक़ी इब्लीस वॾाई कई ऐं काफ़रनि मां थी वियो قال يا إبليس ما منعك أن تسجد لما خلقت بيدي أستكبرت أم كنت من العالين रब फरमायुसि ऐं इब्लीस तोखे इन्हीअ खे सजदे करण खां कहिड़ी ॻाल्हि रोकियो जंहिंखे मां पंहिंजे ॿिन्ही हथनि सां ठाहियो आहे वॾाईअ में पइजी वियो आहीं या मथायुनि हसियुनि मां आहीं قال أنا خير منه خلقتني من نار وخلقته من طين वराणी ॾिनई मां इन खां भलो आहियां तो मूंखे बाहि मां ऐं इन खे मिटीअ मां पैदा कयो आहे قال فاخرج منها فإنك رجيم फरमायाई त पोइ निकिरी वञ हितां तूं तड़ियल आहीं وإن عليك لعنتي إلى يوم الدين ऐं तो ते मुंहिंजी लानत आहे हिसाब किताब जे ॾींहं ताईं قال رب فأنظرني إلى يوم يبعثون हुन चयो ऐं मुंहिंजा रब ईअं आहे त पोइ मूंखे उन ई वक़्त ताईं मोहलत ॾे जॾहिं इहे माण्हू वरी ॿीहर उथारिया वेंदा قال فإنك من المنظرين फरमायाई चङो तोखे उन ई ॾींहं ताईं मोहलत आहे إلى يوم الوقت المعلوم जंहिंजो वक़्तु मूंखे मालूम आहे قال فبعزتك لأغوينهم أجمعين हुन चयो तुंहिंजी इज़त जो कसम मां हिननि सभिनी माण्हुनि खे गुमराह कंदुसि إلا عبادك منهم المخلصين सवाइ तुंहिंजे उन्हनि ॿारनि जे जिन खे तो ख़ासि पंहिंजे लाइ करे छॾियो आहे قال فالحق والحق أقول फरमायाई त पोइ हक़ जी ॻाल्हि इहा आहे ऐं मां त हक़ ई चवंदो आहियां لأملأن جهنم منك وممن تبعك منهم أجمعين त मां बि जहन्नम खे भरे छॾींदुसि तोसां ऐं उन्हनि सभिनी सां जेकी इंसाननि मां तुंहिंजे कढ लॻंदा قل ما أسألكم عليه من أجر وما أنا من المتكلفين चवीन त मां इन्हीअ तबलीग ते तव्हां खां को अजुर त कोन थो घुरां ऐं न की मां ॾेखाव कंदड़नि मंझां आहियां إن هو إلا ذكر للعالمين इहा त फ़क़ति जग जहान वारनि लाइ हिकिड़ी नसीहत आहे ولتعلمن نبأه بعد حين ऐं थोरे ई वक़्तु गुज़रण सां तोखे पाण ई उन जी ख़बर पइजी वेंदी